पता नहीं कहाँ कहाँ से आ जाथे साले मन ह गुरुजी के इंटरव्यू दे बर। चल भाग बे। रे कोदू, चल दूसर ला बला अब। हाँ सर, हाँ सर, बलावत हँव। टकलू नंबर 1, आ जा रे, अब तोर पारी ए। चलो। चल। आदा पादा सर, आदा पादा। ये आदा पादा का है बे? ये नमस्कार के अभिवादन स्टाइल है सर। ले ठीक है, त आदा पादा, आदा पादा। Same to you sir, same to you. General knowledge के तैयारी करके आए हस नी रे टकलू? त पहिली पूछ न सर, गाड़ा म नइ अमाय, अतका कन मोर कर जनरल नॉलेज भरे हे। बेटा, जब मैं इंटरव्यू लेथव ना, त अच्छा अच्छा के तेल निकल जाथे, काबर कि मोर नाम हे पी खा के गिर पड़े। गिर पड़े या हपट पड़े, अपन भी नाम हे टकलू नंबर 1 सीजी। टकलू नंबर 1, ले बता, समुद्र के पानी संझा कुन काबर गरम हो जाथे? कइसे अड़हा टाइप के गुरुजी बना देथे यार इहाँ? अड़हा कोन ला कहेस रे? अड़हा कोन ला कहेस? मोर कहे के मतलब हे साहब कि संझा समुद्र के पानी ह, सूरज नारायण ह जब बुड़थे त पानी गरम रहिथे। सही बोलत हे साहब, एखर फिजिक्स से ज्ञान अच्छा हे। ओके, ओके, ओके। ये बता, नेता अउ भिखारी म का अंतर हे? ये तो बहुत सिंपल हे सर, भिखमंगा रोज भीख मांगथे अउ नेता ह 5 साल म एक बेर मांगथे। वेरी गुड टकलू। अब ये बता, शंकर जी के धनुष ला कोन तोड़िस हे? देखव साहब, मैं 10 दिन हो गे शंकर घर डहर गेच नइ आंव, लेकिन दशरथ के टूरा राम टोरे होही, वहीच अतलंगहा हे। अच्छा ये बता बेटा, तोर शादी हो गे हे? 3 साल हो गे सर मोर शादी होए, अउ चार झन लइका हे मोर। अबे 3 साल में चार झन कइसे लइका हो जाही बे, पागल हस का? कइसे बइचकहा टाइप के आदमी हे यार, दू घांव ले जुड़वा लइका होइस न सर। ले अब बता, नौकर अउ पति म का अंतर हे? नौकर टेम्परेरी होथे अउ पति परमानेंट होथे सर, वो कभू नइ छोड़य। ये तो सबो के जवाब फटाफट देवत हे यार। ले ना सर, कठिन से सवाल कर ओला। अब ये बता, दुनिया म सबसे बड़े आदमी कोन होथे? गुपचुप वाला। एखर सामने म बड़े बड़े डॉक्टर, इंजीनियर, मास्टर कटोरी धर के खड़े रथे सर। सही कहाथे सर, तहूँ तो कल जुवर गुपचुप वाले कर कटोरी धर के खड़े रहेस। चुप बे। अच्छा ये बता, अगर भगवान तोला छप्पड़ फाड़ के 1 करोड़ रुपया दिही, त सबसे पहिली का करबे? कइसे बइचकहा टाइप के बात करथस सर? भगवान छप्पड़ फाड़े हे, तेला पहिली ही सुधरवाहूँ। बरसात हे, मौसम हे, तुमला समझना चाही सर। ले दूसर सवाल ला बता, अगर तोला अमेरिका जाना हे, त कोन मेर ले जाबे? यहीच मेर ले जाहूँ सर। कोन मेर ले बे? यहीच मेर ले सर, सुरंग खोद के अंदरे अंदर सीधा अमेरिका। अच्छा ये बता, तोर मरे के बाद तैं स्वर्ग पसंद करबे, धुन नरक पसंद करबे? दुनों के बीच म सर। कइसे दुनों के बीच म बे? कइसे गोबर चोदा टाइप के बात करथस सर? स्वर्ग अउ नरक के बीच म अगर दुकान खोलहूं, त मोर दुकान अच्छा चलही सर? कुछ धंधा पानी के बारे म सोचे करव। Okay, okay, very good, very good बेटा। अच्छा ये बता, तैं एक कथरी धोबी ला धोए बर दे हस, अउ वो कथरी धोवत समय दू टुकड़ा हो गे, त का करबे? एक कथरी धोए बर दे रहेंव, त एक कथरी के पैसा दूहूं सर। ओह दू ठन दे हे, त ओखर गलती। अच्छा ये बता, डॉक्टर मन ह ऑपरेशन करे के समय अपन मुंहू म काबर मास्क लगाए रहिथे? ए तो बहुत सरल हे सर। अगर आदमी ह ऑपरेशन करत समय मर जाही, त ओखर घर वाले मन मत चिन्हे कहिके। तोर जनरल नॉलेज तो बहुत अच्छा हे बेटा। चल भाग बे।